फिरोजपुर के कस्बा गल्लावाला के एक पंजाबी ने जुगाड़ करके दिखाया और अपनी मारुति कार को पानी से चलाकर लोगों को हैरान कर दिया है। दिन ब दिन बढ़ती महंगाई ने आम लोगों की कमर तोड़ दी है और रोजमर्रा की जिंदगी में अपने कामों के लिए इधर उधर जाने के लिए हजारों रुपए का पेट्रोल और डीजल खपत करना पड़ता है, जो रोजाना हर एक व्यक्ति की जेब पर काफी असर डालता है। इसी के चलते फिरोजपुर के कस्बा मलावाला के कपिल देव कार मैकेनिक ने कर दिखाया है, जिसने कार को पेट्रोल और डीजल के बिना पानी और गैस वेल्डिंग के काम आने वाले पदार्थ से चलाकर आम जनता को हैरान कर दिया है। कपिल देव के मुताबिक कमर्शियल पदार्थ 70 रुपए किलो आता है और 1 किलो से 70 किलोमीटर कार चल जाती है। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਤਾਂ ਮੈਂ ਵਰਤਿਆ ਵਾ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਵਾਲੀ ਟੈਂਕੀ, ਗੈਸ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਵਾਲੀ, ਉਹ ਮਗਰ ਲਾ ਦਿੱਤੀ ਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਉਹਦੇ ਢੱਕਣ ਲੱਗਦਾ ਕੀਤਾ ਆਪ ਢੱਕਣ ਲੱਗਦਾ ਕਰਕੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਮਸਾਲਾ ਵੈਲਡਿੰਗ ਵਾਲਾ ਹੁੰਦਾ ਉਹ ਪਾਤਾ ਤੇ ਕੋਈ ਥੋੜੀ ਜਨਕੋਲ ਪਾਤੀ ਵਿੱਚ ਜਾਂ ਸਿੱਕਾ ਪਾਤਾ ਉਹ ਯਾਨੀ ਕਿ ਪਿਕਅਪ ਵਧਾਉਣ ਵਾਸਤੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਬੰਦ ਕਰਕੇ ਥੋੜੀ ਹਵਾ ਭਰ ਦੋ ਵਿੱਚ ਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਗੱਡੀ ਆਪਣੀ ਚੱਲਣੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਏਗੀ। पेट्रोल की भी लोड़ नहीं, ना गैस की लोड़ होर भरने की, सिर्फ इसे नाल चलदी।